जेल में है। कुछ समय पहले उनकी सरकार हुआ करती थी, उनके दोनों बेटे मंत्री, तो वो चैन की बंसी बजाते थे। तब क्या होता था, क्या कहते थे? फिर पद्मलोचन भैया के लिए माइक सौंपेंगे और पद्मलोचन भैया जी के लिए मैं कहूँगा, लालू जी क्या कहते थे, क्या करते थे? आओ रबड़ी चांद मा जाबो, दुनों उहाँ भैंस चराबो। लालू जी चांद में भी जाही ना तो भैंस चराए के ही बात करे। आओ रबड़ी चांद मा जाबो, दुनों उहाँ भैंस चराबो, छोटकन कुरिया बना के एक नावा नोनी खेलाबो। आओ, आओ रबड़ी चांद मा जाबो। ऐसे ही पैरोडी गीत लेके आए, जोरदार ताली बजाओ भैया पद्मलोचन मोफट शर्मा जी आपके बीच। माइक ला बने सेट कर दे यार। जेला माइक सेट करे नहीं आए, ओला टूरी सेट करे में भी बहुत तकलीफ जाथे। तकलीफ जाथे। बढ़िया। हम पहले माइक सेट करत हैं, ओकर बाद फिर टूरी सेट करत हैं। नहीं, ये ठीक कर। गजराज भाई, एकर टोटल बढ़ा दे, नहीं तो मैं डाउन हो जाहूँ। फिर बढ़ा ना, पेमेंट पूरा मिले, चिंता मत कर। आवाज, आवाज, आवाज। तो जींस चिरा किसे के? हाँ, झुका ले तो बेटा। हाँ, बैठ जा, टोपी वाला हिमेश रेशमिया। भगवान कसम, तहीं चो मोर मेन आइटम तहीं दिखत हे। ताली उली बजा दो यार। गजराज भाई, ओतके पान बोली, जतका पान भाई ला मैं लिख के दे रहे हूँ। हाँ, हाँ। मैं बहुत छोटे आदमी हूँ, यहाँ के मन से बड़े बड़े भारी भारी कवि बैठे हैं। हाँ। और सबसे डिफाल्टर टाइप के कवि। हाँ, खींच ले बेटा, खींच ले, पोज बना लेता हूँ। हाँ, खींच ले। मोर बाप, मोर काय ससुर साले काय कंजूस टाइप के आदमी हे। मोर बिहाव में भगवान कसम फोटोग्राफी नहीं हो रही हे। तैं खींच लेबे, लेकिन भेजे के गारंटी तोर हे। हाँ, ठीक हे। काय पानी चाहिए ना? हाँ, ठीक हे, कोई बात नहीं। मैं सीधे सीधे जो है अपनी विधा से आपको जोड़ना चाहता हूँ। स्वागत, स्वागत, मंच पे सभी बड़े बड़े कवि हैं। स्वागत। और ऐसे है कि मोर विधा तैसे है, पेरोडी जेला कहे जाथे। अभी गजराज भाई एला एकर बारे में बताइस, मोला बताइस किंग, अरे किंग क्वीन कुछ नहीं और भाई, छत्तीसगढ़ के आपके बीच के हम छोटे कवि हन, जैसे हम देखथन वैसे लिखथन। रमन सिंह जी दारू भट्ठी ल बंद करे के चक्कर में हे, मंदहा मन बहुत टेंशन में। मंदहा मन एकर टेंशन में हे जी कि मोदी जी के कहना है कि सबका साथ, सबका विकास, और मंदहा मन भी देश के बहुत महत्वपूर्ण आदमी हे, तो मंदहा मन के दारू भट्ठी ल बंद करना ठीक बात नो हे। महूँ दारू भट्ठी के विरोधी हूँ। मैं एक व्यंग रचना देना चाहता हूँ, और आपके ताली जो है ये साबित करही कि मोला कतका देर मंच में खड़े होना है। अभी मत बजा, अभी मत बजा, वो तो बाद में बजवाई लेबो। बढ़िया, बढ़िया। हमर भांटो घलो खिचक खिच। पलट, तेरा ध्यान किधर है गोरी? तेरी बसंती इधर है। अपन तो गुलशन ग्रोवर इधर खड़े हैं। एक अमरीश पुरी भी बैठे हैं। ठीक है, हो गया जी, बढ़िया एकदम टन टनाटन टन। अब थोड़ा थोड़ा झोंकिया। कि मोर गांव के दारू भट्ठी तोला सुमिरौं रे। अतका कम ताली मुफट नहीं बजाए। और फटे बर थोड़ा सा जो है ना, ऐसे लगना चाहिए। साले हम कोई कंजूस के मोहल्ला में नहीं आए हैं, हम आए हैं सिलहाटी, देवांगन जी के घर में आए हैं। हाँ। तो यार ताली भी ऐसे बजना चाहिए जैसे लगा है। और ऐसे कहते यार कि यार वरिष्ठ कवि आखिरी में पढ़ता हो, श्रोता कम रहते। मित्रों, मैं ये कहना चाहता हूं, अपनी बात कहने के लिए हमें 100 नालायक कौरों की आवश्यकता नहीं, हमारी बात को संप्रेषित करने के लिए सिलहाटी के आप जैसे पांच पांडव ही काफी हैं। दूसरी बात, हाँ, कल ही अंग्रेजी पेपर है, दूसरी वाला से कोई बात नहीं। दूसरी बात, एक चीज मैं आपको कहना चाहता हूँ, आप इतनी देर से हमको सुन रहे हैं, सबसे पहले कवियों से निवेदन करना चाहता हूँ, हमारे लिए ताली बजाएं चाहे मत बजाएं, सबसे पहले इनके लिए ताली बजाएं। इसलिए ताली बजाएं, पाश्चात्य संस्कृति के इस युग में बेटा 5 मिनट अपनी बाप की नहीं सुनता और आप बगैर स्वार्थ हम जैसे कवियों को 3 घंटे से सुन रहे हैं। अब थोड़ा जो है ताली जो है, मैं हर रंग की पैरोडी जो है, जिस विधा के लिए मुझे पूरे देश में बुलाया जाता है, मैं आपको देने की कोशिश करूंगा, लेकिन चाहता हूं पहले एक माहौल करे। ताली उली बजाहू तो बने समझ जाहू या फिर हमीं बजा दूं। अब कुछ नहीं तो गजराय तक बजा दो, तो हेलमेट पहन के आहे। कि मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे। अब टेका देर पड़थे, अब ताल यहाँ से देखो, अब तब पैरोडी मजा देखो। ताल एक साथ दो। तोर गुन ला कतका गावौं रे मोर गांव के दारू भट्टी, तोर गुन ला कतका गावौं रे मोर गांव के दारू भट्टी। मैं रही रही माथ नवावौं रे मोर गांव के दारू भट्टी। सूत उठ के बड़े फजरिया दी के पेग लगावौं, सूत उठ के बड़े फजरिया दी के पेग लगावौं। महुआ रस के झीम झाम मा सरग के सुख ला पावौं, फेर सूरा कस पटियावौं रे मोर गांव के दारू भट्टी, फेर सूरा कस पटियावौं रे मोर गांव के दारू भट्टी, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे। अमृत रद्दा छोड़ के मैं अपमान के रद्दा छांटेंव, अमृत रद्दा छोड़ के मैं अपमान, ताली कैसे कम हो गए? अमृत रद्दा छोड़ के मैं अपमान के रद्दा छांटेंव, बाई के भोरहा मा खर्रू कुकुर के मुंह ला चांटेंव, बाई के भोरहा मा खर्रू कुकुर के मुंह ला चांटेंव। फेर गोल्लर कस अंटियावौं रे मोर गांव के दारू भट्टी, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे। यहाँ के नेता मन बैठे हैं, बड़े भैया बैठे हैं, सब भाजपा के बड़े बड़े नेता मन बैठे, कांग्रेस के मन भी बैठे, हम लोग का करने यार नेता? वो काका घलो बैठे, वो काका। कौन है? वो सीधा। वो काकी को बैठे थे हैं? अच्छा, हाँ, हाँ, बढ़िया है, वो पे मजा है, बढ़िया है। लीलावती, कलावती, काका घलो है, बढ़िया है। हमारे पास किस्मत ही नहीं है। का है, काका काकी के बगल में बैठे हे। अब महूँ एक किस्म से काका च आंव, लेकिन मतलब तुम्हर काकी आय, मोर बाई मोर बगल में नहीं बैठे। काबर कवि मन के बगल में बैठना कोई आसान के बात नहीं। सही बात। ये गांव में का है, ये सरपंच बहुत जोरदार आदमी, कौन है? नाम नहीं जाना। कौन है जी भैया सरपंच है? हाँ, राधा? इहाँ के सरपंच बढ़िया है जी, बिना दारू बांटे चुनाव जीतिस, लेकिन मैं आपका दावे के साथ कहत हूँ कि बिना दारू के नेता मन चुनाव नहीं जीत सके। काबर के चेपटी चुनाव दूनों के राशि एक है। अब थोड़ा ताल दो। बढ़िया, बढ़िया। चेपटी संग चुनाव के जोड़ी सबके मन ला भाथे। चेपटी संग चुनाव के जोड़ी सबके मन ला भाथे। जौन नेता चेपटी पाथे, जौन नेता चेपटी बांटे दिल्ली के गद्दी खाथे। तोर बल मा कुर्सी पावौं रे मोर गांव के दारू भट्टी, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे, मोर गांव के दारू भट्टी तोला सुमिरौं रे। क्या बात! ये आवाज है माइक डहर ले आथे भैया, मोर डहर ले नहीं आथे। का है, माइक ह थोड़ा सा बीच में से कोंच देथे। अच्छा, दूसरा बात, एक चीज मोर समझ में नहीं आय, ये माइक हा, जब मैं आया, अभी तक बढ़िया सब ठीक ठाक चल रही थी। मैं आया, साले हा बिल्कुल जैसे मान ले, जैसे मल्लिका शेरावत हा इमरान हाशमी ल देख के ऐसे, तो मोर डहर, तो माइक ला बता दे भैया, मैं थोड़ा सा का है, तो मत कोचने यार, माँ कसम भाई, मोला थोड़ा कोचका कोची से थोड़ा डर। अब अब थोड़ा सा वाह वाह कर, हाँ, बैठ ना, कहाँ कहाँ जाते हैं? अच्छा, ऐसे अर्जेंसी छे का? जा दिया तो कौन रोक दिया? हाँ, चलो, अब कहाँ है वाह वाला ट्रोमन, कहाँ है? हाँ। अब आप, हाँ, हाँ, हाँ जी, काय काका? लग गए होला। हाँ, लग गए, ठीक है। आप तो नहीं लगा थे ना? बढ़िया, कोई बात नहीं, छपक के बैठे रहो। का है, ओमा का है, ओमा कोई ज्यादा ये करे के जरूरत नहीं है। ये चीज ऐसे है कि एला कभू रोकना नहीं चाहिए, नहीं तो गरज के साथ छींटे, ये हम लोग कोई मतलब नहीं। देखो, अब देखे मैं शायरी मारत हूँ। स्वागत, स्वागत। कि हमको तो बीड़ी ने लूटा, वाह बोले आप, कि हमको तो बीड़ी ने लूटा, सिगरेट में कहाँ दम था। हमको तो बीड़ी ने लूटा, सिगरेट में कहाँ दम था। अरे हमारी कश्ती भी वहीं डूबी जहां दारू का ड्रम था।